डीजे बाबा ग्रुप सीजोल डीजे बाबा ग्रुप संदीप बाबू डीजे सहदेव राजा सीजोल नंबर के पास कॉन्टेक्ट नंबर 6299697840। presented by Tiger Music। बहरा गईले सजनवा बहरा गईले सजनवा बहरा गईले सजनवा निदिया नया रहलबा घर आजा बलमुआ हो घर आजा सजनवा हो विदिया भुला रहलबा घर आजा बलमुआ हो विदिया भुला रहलबा बहरा गईले सजनवा बहरा गईले सजनवा संदीप बाबू देहिया में उठला सहिया हो दोनों पहाड़ अब साथ खोजता वे सोना राजा तोहार डीजे बाबा ग्रुप सीजोल देहिया में उठला सहिया हो दोनों पहाड़ अब साथ खोजता वे सोना राजा तोहार आपसे में लाड़ जवाना मुश्किल बढ़ा रहलबा घर आजा बलमुआ हो घर आजा सजनवा हो बिंदिया भुला रहलबा घर आजा सजनवा हो बिंदिया भुला रहलबा बहरा गईला सजनवा बहरा गईला सजनवा डीजे बाबा ग्रुप सीजोल डीजे बाबा ग्रुप संदीप बाबू सैया पिंकू सहानी बुद्धि न परेशानी काबू में नहीं खेबावे मोर चढ़ली ई जवानी सहिया पिंकू सहानी बुद्धि न परेशानी काबू में नहीं बावे अब चढ़ली मोर जवानी देवरा मन सवा खाली चलती चला रहलबा घर आजा सजनवा हो घर आजा बलमुआ हो विदिया भुला रहलबा घर आजा सजनवा हो विदिया भुला रहलबा बहरा गईले सजनवा बहरा गईले सजनवा निदिया नया रहलबा घर आजा बलमुआ हो